ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश के चार नगर निगम समेत 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड म होए उपचुनाव बर काली होवइया मतगणना के जम्मो तियारी पूरा कर ले हे। आयकर विभाग ह आज रायपुर, दुर्ग, बिलासपुर, रायगढ़ अउ कोरबा म कई झिन कारोबारी अउ पूर्व प्रशासनिक अधिकारी के इहां छापा मारिस अउ मुख्य सचिव ह राज्य म चिटफंड कंपनी अउ संचालक मन के खिलाफ कलेक्टर कोर्ट अउ जिला न्यायालय मन म दर्ज प्रकरण के निराकरण म तेजी लाय के निर्देश दीन। अब समाचार विस्तार ले। राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश के चार नगर निगम समेत 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड म होए उपचुनाव बर काली होवइया मतगणना के जम्मो तियारी पूरा कर ले हे। काली बिहनिया 9 बजे ले मतगणना शुरू होही अउ संझा तक परिणाम घलो घोषित कर दे जाही। वोट के गिनती बर जम्मो मतगणना केंद्र मन म सुरक्षा के बढ़िया इंतजाम करे गे हे। आयोग डहार ले जारी निर्देश अनुसार मतगणना म शामिल होए बर कोविड टीकाकरण प्रमाण पत्र अनिवार्य होही। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह बताइन कि मतगणना कक्ष म मोबाइल समेत दूसर इलेक्ट्रॉनिक उपकरण के इस्तेमाल उपर पूरा प्रतिबंध रिही। केवल कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी, सामान्य प्रेक्षक अउ रिटर्निंग अधिकारी ह जरूरत के बेरा मोबाइल के उपयोग कर सकही। श्री ठाकुर ह बताइन कि मतगणना शुरू होए के पहिली कर्तव्य मतपत्र मन के गिनती करे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह केहे हे कि Covid variant Omicron delta variant के तुलना म तीन गुना जादा संक्रामक हवय। राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ल कोविड नियंत्रण केंद्र सक्रिय करे बर अउ जिला या स्थानीय स्तर म उचित कार्रवाई करे के सलाह दे गे हे। राज्य मन ल सलाह दे गे हे कि कोविड ले प्रभावित लोगन मन ले जुड़े आंकड़ा अउ एखर फैले के क्षेत्र के लगातार समीक्षा करे जाना चाही। छत्तीसगढ़ के खाद्य मंत्री अमरजीत भगत ह केंद्रीय खाद्य मंत्री पीयूष गोयल ले धान खरीदी बर पर्याप्त जूट बारदाना उपलब्ध कराए के संगे संग उसना चावल ले के अनुमति दे के आग्रह करिन। श्री भगत काली नई दिल्ली म कम्युनिटी किचन के सुचारू संचालन विषय उपर राखे गे खाद्य मंत्री मन के राष्ट्रीय बैठका म शामिल होइन। ए मउका म ओमन केंद्रीय मंत्री ले चर्चा करत किहिन कि छत्तीसगढ़ ल केंद्र सरकार डहार ले अब तक 1,31,000 गठान बारदाना के आपूर्ति करे गे हे। ओमन छत्तीसगढ़ के कोटा के बाची 83,000 बारदाना उपलब्ध कराए के आग्रह करिन। संगे संग श्री भगत ह नवा जूट बारदाना के कमी ल देखत केंद्र सरकार ले प्लास्टिक के बारदाना मन म चावल जमा कराए के अनुमति घलो मांगिन। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान के अंतर्गत देश ह कोविड टीकाकरण म 139 करोड़ के आंकड़ा पार करे के लक्ष्य ल हासिल कर ले हे। एती छत्तीसगढ़ म कोरोना वैक्सीन की पहली अउ दूसरा डोज मिलाके अब तक 3 करोड़ 1 लाख 37 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। ओती दुर्ग जिला म घलो काली टीकाकरण के महाअभियान चलाके एके दिन म 76,000 ले जादा टीका लगाए गिस। एखर ले जिला म टीकाकरण के लगभग शत प्रतिशत लक्ष्य हासिल करे जा चुके हे। आयकर विभाग ह आज रायपुर, दुर्ग, बिलासपुर, रायगढ़ अउ कोरबा म कई झिन कारोबारी अउ पूर्व प्रशासनिक अधिकारी के इहां छापा मारिस। एमा कोयला परिवहन अउ सराफा कारोबारी शामिल हरय। टैक्स चोरी के आशंका ल देखत ए कार्रवाई करे जात हे। आयकर विभाग के अलग-अलग टीम ह आज बिहनिया करीबन 5 बजे रायपुर के चौबे कॉलोनी, शंकर नगर, तेलीबांधा म एके संग तीन झिन कारोबारी मन इहां छापा के कार्रवाई करिस। उहें, दुर्ग म एक कारोबारी अउ एक झिन सेवानिवृत्त अधिकारी इहां छापा मारे गिस। आयकर विभाग के टीम ह दस्तावेज के जांच म लगे हुए हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य म चिटफंड कंपनी अउ संचालक मन के खिलाफ कलेक्टर कोर्ट अउ जिला न्यायालय मन म दर्ज प्रकरण के निराकरण म तेजी लाए जाही। एखर निर्देश मुख्य सचिव अमिताभ जैन ह राज्य के जम्मो संभागायुक्त अउ कलेक्टर मन ल दीन हे। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले मुख्य सचिव ह ए बइठका म अधिकारी मन ले किहिन कि चिटफंड कंपनी अउ संचालक मन के संपत्ति के कुर्की अउ नीलामी के माध्यम ले मिले राशि ल निवेशक मन ल लौटाए जाही। बइठका म मुख्य सचिव ह कोविड संक्रमण ले होए मृत्यु के प्रकरण के जांच अउ मुआवजा राशि वितरण के काम घलो ए महीना के आखिरी तक पूरा करे बर किहीन। ओमन रायगढ़ जिला म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला उपर विशेष निगरानी राखे अउ इलाज के निर्देश दीन। राज्य सरकार ह पेंशनर मन ल पुनरीक्षित दर के हिसाब ले महंगाई राहत स्वीकृत करे के आदेश जारी कर दे हे। वित्त विभाग डहार ले जारी आदेश अनुसार 1 अक्टूबर 2021 ले देय सातवें वेतनमान के मूल पेंशन या परिवार पेंशन के 5 प्रतिशत महंगाई राहत म वृद्धि करे गे हे। अइसने 1 अक्टूबर 2021 ले देय छठवां वेतनमान के मूल पेंशन अउ परिवार पेंशन के 10 प्रतिशत महंगाई राहत म वृद्धि करे गे हे। ये महंगाई राहत अधिवार्षिकी सेवानिवृत्त, असमर्थता अउ क्षतिपूर्ति पेंशन उपर देय होही। सेवा ले हटाए गे कर्मचारी मन ल स्वीकृत करे गे अनुकंपा भत्ता उपर घलो ए महंगाई राहत दे जाही। राज्य म संचालित एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन म नवा शिक्षा सत्र ले कृषि, वाणिज्य अउ कला संकाय म घलो शिक्षा प्रदान करे के व्यवस्था करे जाही। वर्तमान म ए स्कूल मन म केवल विज्ञान अउ गणित संकाय म शिक्षा प्रदान करे के व्यवस्था हरय। ए निर्णय काली आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के अध्यक्षता म मंत्रालय म आयोजित विभागीय बैठका म ले गिस। केंद्र सरकार के नदी शक्ति मंत्रालय के निर्देश म छत्तीसगढ़ म आजादी के अमृत महोत्सव के तहत नदी उत्सव कार्यक्रम राखे जाथे। राज्य म एखर शुरुआत महानदी के तट म राजिम ले करे गे हे। काली महानदी के तट म राखे गे नदी उत्सव के शुभारंभ समारोह म सिंचाई मंत्री रविंद्र चौबे अउ विधायक अमितेश शुक्ला समेत दूसर जनप्रतिनिधि मन शामिल होइन। 24 दिसंबर तक चलइया ए आयोजन म पर्यावरण संरक्षण, स्वच्छता अउ जल के महत्व विषय उपर प्रदर्शनी, निबंध, प्रभात फेरी समेत दूसर कार्यक्रम होवत हे। प्रदेश के कई इलाका म ए दिन म शीतलहर के प्रभाव देखे जात हे। एला देखत राज्य के जम्मो जिला मन म प्रशासनिक अमला डहार ले जरूरतमंद लोगन मन ल जाड़ अउ शीतलहर ले बचाए खातिर कई तरह के इंतजाम होवत हे। आने-आने जिला म खुद जिला कलेक्टर घलो रात के बेरा चौक चौराहा अउ सार्वजनिक जगह मन म पहुंच के ए व्यवस्था के जायजा लेवत हें। समाज कल्याण विभाग डहार ले सार्वजनिक स्थल, चौक चौराहा, रेलवे स्टेशन, बस स्टैंड, यात्री प्रतीक्षालय मन म रात के समय अलाव के व्यवस्था सुनिश्चित करे जाथे। उहें, स्वयंसेवी समाजसेवी संस्था मन म दानदाता मन के मदद ले बेसहारा अउ जरूरतमंद लोगन मन ल गरम कपड़ा अउ कंबल बांटे जाथे। इही बीच, भिलाई स्थित मैत्री बाग प्रबंधन डहार ले जानवर मन ल ठंड ले राहत दे बर विशेष इंतजाम करे गे हे। प्रदेश म अब तक 37,35,000 मीट्रिक टन ले जादा धान के खरीदी करे जा चुके हे। चालू खरीफ मौसम बर पाछू 1 दिसंबर ले अब तक करीब 10,12,000 किसान मन ले धान खरीदी करे गे हे। एखर बर लगभग 2500 उपार्जन केंद्र मन म किसान मन ल जरूरी सेवा उपलब्ध कराए गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। बंगलौर म आयोजित राष्ट्रीय पैरा एथलेटिक्स ओपन चैंपियनशिप म महासमुंद जिला के बागबाहरा के खिलाड़ी ईश्वरी निषाद ह 200 मीटर दौड़ म पहिला स्थान प्राप्त करके गोल्ड मेडल हासिल करे हे। उहें, ई नेत्रहीन बालिका ह 400 मीटर दौड़ म चौथा स्थान हासिल करे हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह आज राजभवन म भेंट के दौरान अखिल भारतीय रौतिया समाज विकास परिषद जशपुर के प्रतिनिधि मंडल ह रौतिया जाति ल अनुसूचित जनजाति म शामिल करे के आग्रह करिन अउ राज्य शासन डहार ले जनसंपर्क विभाग के तीन अधिकारी संजीव तिवारी, बालमुकुंद तंबोली अउ मुनुदाऊ पटेल ल पदोन्नत करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश के चार नगर निगम समेत 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड म होए उपचुनाव बर काली होवइया मतगणना के जम्मो तियारी पूरा कर ले हे। आयकर विभाग ह आज रायपुर, दुर्ग, बिलासपुर, रायगढ़ अउ कोरबा म कई झिन कारोबारी अउ पूर्व प्रशासनिक अधिकारी के इहां छापा मारिस अउ मुख्य सचिव ह राज्य म चिटफंड कंपनी अउ संचालक मन के खिलाफ कलेक्टर कोर्ट अउ जिला न्यायालय मन म दर्ज प्रकरण के निराकरण म तेजी लाए के निर्देश दिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।